रुकमनी पाती भठी कान भ्रात सवैया। लोचन चार विचार करो जिन बात तिही पतिया उठ धावहो। आवत है शिशुपाल इतै मोहि ब्याहन कौ प्रभ ढील न लावहो। मार इन्है मोहि जीत प्रभु चलो द्वारवती जग मैं जस पावहो। मोरी दशा सुन कै सब यो कब श्याम कहै कर पंखन आवहो। सवैया। हे पत 14 लोकन के सुनियै चित दै जो संदेश कहे है। तेरे बिना सो अहं अर क्रोध बढ़ियो सब आत्मे तीन बहे है। यो सुनियो त्रिपुरार ते आधिक चित बिखै कबहु न चहे है। बाच तिही पतिया उठ आवहो जू ब्याह बिखै दिन तीन रहे है। दोहरा। तीन ब्याह मैं दिन रहे यो कहियै द्विज गाथ। तज बिलंब आवहो प्रभु पतिया पड़ द्विज साथ। सवैया। आओ जद बीर सो यो कहियाओ तुमरे बिन देख निसा डर आवै। बार ही बार अत आतुर होय तन त्याग कह्यो जीअ मोर परावै। प्राची प्रतच्छ भयो सस पूरन सो हमको अतसै करतावै। मैन मनो मुखियारन कै तुमरे बिन आए हमो डर पावै। सवैया। लाग रह्यो तोहि ओरह श्याम जी मैं इह बेर घनी हटके। घनश्याम की बंक बिलोकन फास के संग फसै जो नहीं छुटके। नहीं नैक मुराय मुरै हमरे तोहि मूरत हेरन ही अटके। कब श्याम भने संग लाज के आज भए दो नैन बटा नटके। साज। दयो रथ बामन को बहुतै धन दै इह चित्त बढ़ायो। सरी ब्रजनाथ ल्यावन काज पठियो चित्त मैं तिन्हूँ सुख पायो। यो सो लै पतिया कै चल्यो सो प्रबंध कथा मैं श्याम सुनायो। मानो पौन के गौन हूँ ते सिताब दै सरी जद बीर पै आयो। सवैया। सरी ब्रजनाथ को बास कहाँ सो कह कब श्याम पुरी अत नीकी। बज्जर खचे अर लाल जवाहर जोत जगै अति ही सुमनी की। कौन सराह करै ते अखी तुम ही न कहो ऐसी बुध किसी की। शेष निशेष जलेश की और सुरेश पुरी जे अग्रज फीकी। दोहरा। ऐसी पुरी निहार कै अत चित हरख बढ़ाए। सरी ब्रजपत को गृह जहाँ तह द्विज पहुँच्यो जाए। सवैया। देखत ही ब्रजनाथ द्विजोतम ठाढ़ भयो उठ आगे बुलायो। लै द्विज आगे धरी पतिया ते बाच तिही प्रभ जी सुख पायो। स्यंदन साज चढ़्यो अपने सो संग लयो मन पौन होय धायो। मानो क्षुधातुर होय अति मृग झुंडत के उठ केहर धायो। सवैया। इत श्याम जू स्यंदन साज चढ़ियो उत लै शिशुपाल घनो दल आयो। आवत सो इन्हूँ सुन गै पुर द्वार बजार जो थे सो बनायो। सैन बनाए भली इत ते रुकमादिक आगे ते लैन कौ धायो। श्याम भनै सब ही पटवाय अपने मन मैं अति ही सुख पायो। सवैया। और बड़े नृप आवत भे चतुरंग चमू सु घनी संग लाकै। हेरन ब्याह रुकमन को अति ही चित मैं सु हुलास बढ़ाकै। भेर घनी सहनाई संगे रन दुंदुभ औ तुरहीन बजैकै। श्याम इते छप आवत भयो कब श्याम भनै तिन कारण छैकै। श्याम भनै जो बेद के बीच लिखी बिध ब्याह की सो दोहूँ कीनी। मंत्रन सो अब मंत्रन कै भूप फेरन की सो पवित्र कै लीनी। और जिते द्विज श्रेष्ठ हुते तिन को अति ही दक्षिणा तिन दीनी। बेदी रची भली भांत सो जद बीर बिना सब लागत हीनी। सवैया। ताहि लौ लैके संग प्रोहत देवी की पूजा के काज सिधारे। स्यंदन पै चढ़वाई तबै ते पाछै चलै तिह के भट भारे। या बिध देख प्रताप घनो मुख ते रुकमै इह बैन उचारे। राखी प्रभु पत मोर भली बिध धन्य कह्यो अब भाग हमारे। चौपई। जब रुकमन तिह मंदिर गई, दुख संग बिहबल अत ही भई। तिन इव रोय शिवा संग ररियो, तोह ते मोहि एहि बर सरियो। सवैया। दूर दई सखियां कर कै करछी न छुरी कह्यो घात करै हौ। मैं बहु सेव शिवा की करी ते ते सबहूँ सो इह फल पै हौ। प्रानन धाम पठो जम के इह देह रे ऊपर पाप चढ़ै हौ। कै एह कोर जुहाइ अबै, बर बो हर को एह ते बर पाइहौ। देवी जू बाच। सवैया। देख दशा तिह की जग मात, परतच्छ होय ताहि कह्यो हस ऐसे। श्याम की बाम तै आपने चित्त करो, दुचित्ता पुन रंचना कैसे। जो सिसुपाल की है चित्त मैं नहिं, है सोऊ तिह की सो रुचैसे। होय है अवश सो सुनरी कब, श्याम कहै तुमरे जिय जैसे। दोहरा। जौ बर लै कै शिवा ते प्रसन्न, चली होय चित्त। स्यंदन पै चढ़ मन बिखै, चह सरि जद पत मित्त। सवैया। चढ़ी जात उति सो स्यंदन पै, ब्रज नायक दृष्ट बिखै कर कै। अर छत्रन सैन निहार घनी, ते ते नहिं श्याम भनै डर कै। प्रभ आय परियो तिह मध बिखै, इह लेत होरे इम उचर कै। बल धार लई रथ भीतर डार, मुरार तबै बहिया धर कै। सवैया। डार रुकम्मन स्यंदन पै सब सूरन सो एह भांत सुनाई। जात होरे एको अब लै, एकै रुकमै अब देखत भाई। पौर कहै जे सूर बिखे सो याह, छिडाई न मांड लराई। आज सबो मरहो टरहो ने, श्याम भनै मोहि राम दुहाई। सवैया। यो बतिया सुन कै तिह की सब, आय परे अत क्रोध बढ़ै कै। रोस भरै पट ठोक भुजा कब, श्याम कहै अत क्रोधत होय कै। भेर घनी शहनाई सिंगे, रन दुंदुभ औ अत ताल बजै कै। सो जद बीर सरासन लै तिन बीच, दाय जमलोक पठै कै। सवैया। जो भटकाहु ते नैक टरे नह, सोरस कै तिह सामुहि आए। गाल बजाए बजाए कै दुंदुभ जो, घन सावन केक हराए। सरि जद बीर के बान छुटे न, टकिय पल एक तहां ठहराए। एक परे ही कराहत बीर बलि, एक अंत के धाम सिधाए। सवैया। ऐसी निहार दशा दल की, ससपाल तबै रिसिया पह आयो। आय कै श्याम सो ऐसो कह्यो, न जरासिंध हौ जो तोहे भगायो। यो बतिया कह कै कस कै तन, कान प्रमाण लौ तान चलायो। मानो क्रोध सबै ते कोस, परतच्छ होय श्याम कह्यो परतायो। दोहरा। सो सर आवत देख कै क्रुद्धित होय ब्रजनाथ। कट मार्ग भीतर दयो एक बान के साथ। सवैया। सर काट कै स्यंदन काट दयो, अर सूत को सीस दयो कट कै। अर चारों ही असवन सीस कटे, बहु ढालन के तब ही झटकै। फिर दौर चपेट चटाक हन्यो, गिर गयो जब चोट लगी भटकै। तुम हीन कहो भट कौन बीओ, जग में जो श्याम जू सो अटकै। सवैया। चित में जिन ध्यान धर्यो हित कै, सो सरि पत लोक को सटक्यो। पग रोप जो अटक्यो प्रभ सो कब, श्याम कहै पल सो न टिक्यो। अटक्यो जो प्रेम सो भेद कै, लोक चल्यो तिन कौ न किन्ही हटक्यो। जिह नैक बिरोध ही सो सटक्यो, नर सो सब ही भुव मो भटक्यो। सवैया। फौज बिदार घनी ब्रजनाथ, बिमुंचित कै ससपाल गिरायो। और जितै दल ठाडो तो सो, देख दशा कर त्रास परायो। फेर रहे तिन को बहु बार को, फिर जुद्ध के काज न आयो। तौ रुकमे दल लै बहुतो संग, आपने आप ही जुद्ध को धायो। सवैया। बीर बडे एकी दिस के, रिस सौ जद बीर को मारन धाए। जात कहा फिर श्याम लरो, हम सो सब ही एह भांत बुलाए। ते ब्रजनाथ हने सब ही कै, कै उपमा कब श्याम सुनाए। मानो हेर पतंग दिया, कहु टूट परे फिर जीत न आए। सवैया। जब सैन हन्यो घनश्याम सबै, रुकमे कुप कै तब ऐसे कह्यो। जब गूजर होय तन बान गह्यो, छत्रापत छत्रन ते तो गह्यो। जिम बोलत थो बध कै सर श्याम, बिमुंछित कै सो सिखा ते गह्यो। गह कै ते मूंड को मूंड दयो, उपहास कै जो चित बीच चह्यो। दोहरा। भ्रात दिसा बिख रुकमनी, प्रभ जू कै गह पाए। अनक भांत सो श्याम कब, भ्रात लयो छुटकाए। सवैया। जो ताहि सहाय कौ आवत, पेसु हने सब ही चित मैं चहकै। जो सूर हन्यो न हन्यो छल सो, अरे मारत हौ तो यो कह कै। बहु भूप हने गज बाज रथी, सर ताबर सरोन चले बहकै। फिर त्रिय के कहे पीछोड़ दयो, रुकनी रनजीत भले गहकै। सवैया। तौ लौं गदा गहकै बलभद्र भर्यो, तिन मैं चित रोस बढ़ायो। छत्रन सैन भज्यो जो जात हो, स्याम भने सब कौ मिल घायो। घायक सैन भली बिध सो फिरकै, ब्रज नायक की ढिग आयो। सीस मुंड्यो रुकमी को सुन्यो जब, तो हरस्यो यह बैन सुनायो। बलभद्र बाच। दोहरा। भ्रात त्रिया को रन बिखै कान्ह जीत जो लीना। सीस मूंड ताको दयो कह्यो काज घट कीना। सवैया। अनतेपुर बांध रह्यो रुकमी उत, द्वारवती प्रभ जू इत आई। आए है कान्ह जू जीत त्रिया, सब यों सुन कै जन देखन धाए। ब्याह की काज कौ जेते दिजोतम, ते सब ही मिल कै सो बुलाए। और जिते बलवंड बडे कब स्याम कहै सब बोल पठाए। सवैया। कान्ह को ब्याह सुन्यो पुर नारिन, आवत भी सब ही मिल गावत। नाचत डोलत भांत भली कब स्याम भनै मिल ताल बजावत। आपस में मिल कै तरुनी सब खेलन कौ अत ही ठक पावत। और की बात कहा कहिए पिखबे कौ देव बधू मिल आवत। सवैया। सुंदर नार निहारन कौ तज कै गृह को एह कौतक आवै। नाचत कूदत भांत भली गृह की सुध और सबै बिसरावै। देख कै ब्याह की रचना सब ही अपनो मन में सुख पावै। ऐसे कह बल जाहि सबै जब कान्ह को देख सबै ललचावै। सवैया। जब कान्ह के ब्याह को बेदी रची, पुर नार सबै मिल मंगल गायो। नाचत भे नटुआ ते ठौर, मृदंगन ताल भली बिध ध्यायो। कोट कंतूहल होत भए, अर बेस्यन के कछु अंत न आयो। जो ए कौतक देखन कौ चल आयो, तो सब ही सुख पायो। सवैया। एक बजावत बेन सखी, एक हाथ लिए सखी ताल बजावै। नाचत एक भली बिध सुंदर, सुंदर एक भली बिध गावै। झांझर एक मृदंग की बाजत, आए भले एक हाव दिखावै। पाए करे एक आए तबै, चित केरन वारन मोद बढ़ावै। सवैया। बारन के रस संग छखेलै, बैठे कृष्ण हुलास बढ़ै कै। कुंकम रंग रंगे पटवा, पटवा अपने अति आनंद कह कै। मंगन लोगन देत घनौ, धन स्याम भनै अत ही नचवै कै। रीझ रहै मन में सब ही, पुन सरिजद बीर की ओर चितै कै। सवैया। बेद के बीच लिखी बिध जो, जद बीर ब्याह तेही बिध कीनो। जो रुकमी ते भली बिध कै, रुकमन नहिं कोपन जीत कै लीनो। जीतै की बतिया सुन कै, अत भीतर मोद बढ़ियो पुर कीनो। स्याम भनै एह कौतक कै, सब ही जद बीरन कौ सुख दीनो। सवैया। सुख मान के माए पियो जल वार के, और दिज लोकन दान दियो है। ऐसे कह्यो सब ही भुआ को, सुख आज सबै हम लूट लियो है। आज हुलास भयो सजनी उमग्यो, न रहे कह्यो मोर हियो है। आज के दिवस हू पै बल जाऊं अरि, जब मो सुत ब्याह कियो है। इति श्री दसम स्कंधे बचित्र नाटके कृष्णावतारे रुक्मणी हरण इति ब्याह करण बर्णनं ध्याय। प्रदुम्न का जन्म कथनं। दोहरा। पुरख त्रिया आनंद सो बहु दिन भए बतीत। गर्भ भयो तब रुक्मणी प्रभ ते परम पुनीत। सोरठा। उपज्यो बालक बीर नाम धर्यो ते परदुमन। महारथी रणधीर सब जानत है जगत जेह। सवैया। 10 दिवस को बालक भयो जब ही, तब संबर दैत लै ताहि गयो है। सिंध के भीतर डार दयो एक मच्छ हो, तो तिह लील लयो है। मच्छ सो गह चीवर एक सो, संबर पै फिर चाए दयो है। भच्छन को पुन ताहि रसोय में, भेज दयो सो उलास कयो है। सवैया। जब मच्छ को पारन पेट लगे, तब सुंदर बारक एक निहार्यो। होय दयालवती सुप्रिया, करुणा रस पै चित में तिन धार्यो। तेरो कह्यो पत है इम नारद, स्याम भने एह भांति उचार्यो। सो बतिया सुन कै मुन नार, भली बिध सो भरता कर पार्यो। चौपई। पोखन बहुत दिवस जब करी, तब ये दृष्ट त्रिया की धरी। काम भाव चित भीतर चहियो, रुकमन सुत स्यो बच इह कहियो। मैनवती तब बैन सुनाई, तुम मो पत रुकमन की जाई। तुमको संबर दावन हरियो, आन सिंध के भीतर डरियो। चौपई। तब एक मच्छ लील तुहि लह्यो, सो भी मच्छ फास बस भयो। चीवर फिर संबर पै ल्यायो, ते हम पै पच्छन हित ध्यायो। जब हम पेट मच्छ को फारियो, तब तुहि को मैं नैन निहारियो। मोरि हिरदै दया अत आई, और नारद इह भांत सुनाई। ए अवतार मदन को आरी, ढूंढत फिरत रैन दिन जारी। मैं पत लख तुहि सेवा करी, अब मैं मदन कथा चित धरी। क्षुद्र कोप काया तुहि जरी, तब मैं पूजा शिव की करी। बर शिव दयो हुलास बढ़ै, परतावही मूरत तो पै। दोहरा। तब हौं संबर दैत की भई रसोई न आए। अब भरता मोहि रुद्र तूं सुंदर दयो बनाए। सवैया। सुत कान के यो बतिया सुन के अपने चित मैं अत क्रोध बढ़ायो। बाण कमान कृपान गदा गह कै अर के बध कारण धायो। ताम जहाँ तिह बैरी को थो, तिह द्वार पै जाय कै बैन सुनायो। जाहि को सिंध पै डार दयो, अब सो तुहि सो लरबे को आयो। सवैया। यो जब बैन कहै सुत श्याम, तव संबर शस्त्र गदा गह आयो। जैसे कही बिध जुद्धै की, ते भांत सुता हीन जुद्ध मचायो। आप भज्यो निहता भू ते, कह वाय को त्रास दै पैग भजायो। आहव या बिध होत भयो, कह कै ए भांत सो श्याम सुनायो। सवैया। अत ही ते ठां जब मार मची, अर जात भयो नभ मैं छलकै कै। लै कर पाहुन दृष्ट करी, सुत श्याम के पै अत क्रुद्धित होय कै। सोइ न पाहन व्यर्थ करे, तिन को सर एकह एक लगै कै। शस्त्रन सों तिन को तन बेध कै, भूम डर्यो अत रोस बढ़ै कै। अस ऐंछ झटाक लयो कट ते सिर, संबर कै सो झटाक दै झार्यो। देवन के गन हेरत जे तिन, पौरख देख कै धन उचार्यो। भूम गिराय दयो कै बिमुछत, श्रोण संबूह धरा पै बिथार्यो। कान कपूत सपूत भयो जिन, एक कृपान ते संबर मार्यो। हित सरी बिचित्र नाटक ग्रंथे कृष्ण अवतारे। परदुम्मन संबर दैत हर लै गयो, इत संबर को परदुम्मन बध कियो। ध्याय समापत। हफजू। अस परदुम्मन संबर को बध रुकमन को मिले। दोहरा। ते को बध कै परदुम्मन आयो अपने गृह। रस अपने पद संग तबै कह्यो बढ़ा कै नेह। चील आप होए अपने ऊपर पतही चढ़ाए। रुकमन को गृह थो जहा तही पहुँची आए। सवैया। छोड़ कै चील को रूप दयो, त्रिया को अत सुंदर रूप बनायो। वाह उतार गह कंधै ते, तिह कंध पटंबर पीत धरायो। 16,000 त्रिया सब तीजै ठाड़ तिनो एह रूप दिखायो। सो सुकची चित बीच सभै, एह भांत लख्यो ब्रज नायक आयो। सवैया। ताहि निहार कै श्याम की मूरत, त्रिय सभै मन मैं सुकचाही। ल्यायो है आन बधू को ब्याह, कहै सखी की सो सखी गह बाही। एक निहार कहै ते के उर और, विचार भले मन माही। लच्छन और सभै हर के, इह एक लता भृग की उर नाही। सवैया। पेखत ताहि रुकमन के सो पयोधर वा पै सो भर आए। मोह बढ़्यो अति ही चित मैं, करुणा रस सो धुर बैन सुनाए। ऐस सखी कह्यो मो सुत थो, प्रभ दै हमको हम ते जो छिनाए। यो कह सास उसास लयो, कब श्याम कहै दो नैन बहाए। इत ते ब्रज नायक आय गयो, एह मूरत और रहे टक लाई। तौ ही लौ नारद आय गयो, बिरथी सब ही तिन भाख सुनाई। कान जो पूत तिहारो ही है, इह यो सुन कै पुर बाजी बधाई। भागन की नित श्याम भनै, जद बीर मनो इह दिवस ही पाई। इत सरी दसम सिकंदे, बचित्तर नाटिक कृष्ण अवतारे। प्रदुम्मन संबर दैत बध कै, रुकमन कान जू को आय मिलत भए। अस सत्राजित सूरज ते मन ल्याए, जामवंत बध कथनई। दोहरा। इत सूरज सेवा करी सत्राजित बलवान, रावते के तब मन दई उज्जल आप समान। सवैया। लै मन सूरज ते अरजीत जो ता दिन आपने धामहि आयो। जो कब स्याम भनै कर सेवक नौ रव को चित ता रिझवायो। और कर कै तपस्या अति ही तिह की हित सौ तिह कौ जब गायो। सो सुन कै सुबृथापुर लोगन और जदबीर पै जाय सुनायो। कान्ह जू बाच। सवैया। कान्ह बुलाय अरीजित कौ हस कै मुख ते एह आइस दीनੋ। भूप कौ दै तू कह्यो अब ही रव ते जो रिझाय कै तै धन लीनੋ। जो चहकै चित मैं चपला दुत याहे कह्यो इन नैक न कीनੋ। मोल ही ठान कै बैठ रह्यो ब्रजनाथ को उत्तर नैक न दीनੋ। सवैया। प्रभ यो बतिया कह बैठ रह्यो, ए भ्रात अखेट के काज पधार्यो। बाँध भले मन कौ सिर पै सबहूँ जन दूसर भान बिचार्यो। कानन के जब बीच गयो मृगराज बडो इक याह निहार्यो। तान कै बान चलावत भयो सरवासै कै एको फिर मार्यो। चौपई। जब तिन केहर के सिर मार्यो, तब केहरपुर खत संभार्यो। एक चपेट चौक ते हमारी, मन समेत लई पाग उतारी। दोहरा। ते बध कै मन पाग लै, सिंह धस्यो बन जाय। भालक एक बडो हुतो, तिह हेर्यो मृगराय। सवैया। भालक देख मनि दुत कौ, सो लखियो कोउ केहर लै फल आयो। या फल कौ अब भच्छ करो, सो छुधाधर होय तन भच्छन धायो। ज्यों मृगराज थो जात चल्यो, त्यों अचानक आय कै जुद्ध मचायो। एक चपेट चटाक दै मार, चटाक दै सिंह को मार गिरायो। दोहरा। जामवान बध सिंह को, मन लै मन सुख पाय। जाय गृह आपन सुतो, तहहि पहुँच्यो आय। सत्राजित लख भेद नहै, सबनन कह्यो सुनाय। कृष्ण मार मोहि भ्रात कौ, लीनी मन छुटकाय। सवैया। यों सुन कै चरचा प्रभ जू अपने, ढिग जा तिह को सो बुलायो। सत्राजीत कहै मोहि भ्रात हन्यो, हर जू मन हेत सुनायो। ऐसो कबोल सुने मनुआ हमरो, अत क्रोधै के संग धायो। तांते चलो तुमहूँ तिह सोध कौ, हौहु चलो कह खोजन धायो। सवैया। जादव लै ब्रजनाथ जबै, अपने संग खोजन ताहि सिधारे। अश्वपति बिन प्रान परे, सो तही ए गए दोउ जाय निहारे। केहर को तह खोज भिखियो, इह वाही हने भट ऐसे पुकारे। आगे जौ जाहे तौ सिंह भिखियो, मृत चौक परे सब भौ रखवारे। दोहरा। तह भालक के खोज कौ चितै रहै स्थिर नाय। जहाँ खोज तिह जात पग, तहाँ जात भट धाय। कब वाच। सवैया। जा प्रभ के बरदान दै, असुरार जिते सब दानव भागे। जा प्रभ छत्रन नास कयो, सस सूर थपे फिर कारज लागे। सुंदर जाहे करी कुबजा, छिन बीच सुगंध लगावत बागे। सो प्रभ आपने कारज हेत, सो जात है रीछ के खोजहि लागे। सवैया। खोज लिये सब एक गुफाहू मैं, जात भए हरि ऐसे उचार्यो। है को सूर धसै इह बीच, न काहू बलीपुर खत संभार्यो। याही के बीच धस्यो सोई रीछ, सबो मन मैं तिह भांत बिचार्यो। कोउ कहै नह या मैं कह्यो, हर रे हम खोज एही मैं डार्यो। कोउ न बीर गुफा मैं धस्यो, तब आप ही ताहे मैं स्याम गयो है। भालक लै सुध बीच गुफाहू के, जुद्ध को सामहि कोप अयो है। स्याम जू स्याम भनै ओह सो, दिन द्वादस बाहन जुद्ध कयो है। जुद्ध इते जुगचारन मैं नह होवै है कबै, कबहू न भयो है। सवैया। द्वादस दिवस फिरे दिन रैन, नहीं ते ते हर नैक डरानो। लातन मूकन को अति पुन तौन, गुफा मैं जुद्ध मचानो। पौरख भालक को घट गयो, इह मैं बहु पौरखता पहचानो। जुद्ध को छाड़ कै पाई पर्यो, जदबीर को राम सही कर जानो। सवैया। भाई परलोक ज्ञानो घनो, बतिया अत दीन ह्वै या बिध भाखी। हो तुम रावन के मरिया, तुम ही पुन लाज दरूपति राखी। भूल भई हम ते प्रभ जू सो छिमा करियै शिव सूरज साखी। यों कह कै दुहिता जुवती सो लै ब्रजनाथ कै अग्रज राखी। सवैया। उत जुध कै स्याम जू ब्याह कयो, इत ह्वै कै निरास ई धाम न आए। कान्ह गुफाहु के बीच धसे सो, काहू हने सो एही ठहराए। नीर ढरै पटवान की आंखन, लोटत है चित मैं दुख पाए। सीस धुनै इक ऐसे कहै, हम हूँ जद बीर के काम न आए। सवैया। सैन जितो जद बीर के संग गयो, सो भूप पै रोवत आयो। भूपत देख दशा तिनकी, अति ही अपने मन मैं दुख पायो। धाय गयो बलभद्र पै पूछन, रोए इही तिन बैन सुनायो। कान्ह गुफा के बिखै धस कै, तिह ते बहु रो नहीं बाहर आयो। हली बाच। सवैया। कै लरकै अर काहू के संग, तन आपन को जमलोक पठायो। खोजत कै मन या जड़ की बल, लोक गयो को मार्ग पायो। कै मन लै इह भ्रात के प्राण गयो, जम लै तिन लैन कौ धायो। कै इह मूरख को सो कबोल लग्यो, होए लजातुर धाम न आयो। सवैया। रोए जबै संग भूपत के, मुख ते मुसली इह भांत उचार्यो। तौ छत्राजित कौ मिल कै सब जादव, लातन मूकन मार्यो। पाग उतार दई मुछकै गह गोडन ते, मध कूप ते डार्यो। छोड़बो ताको कह्यो न केहू, सबहू तिह को बधबो चित धार्यो। कान्हर की जब ए बतिया प्रभ की, सब नारन जौ सुन पाई। रोवत भी को भूम परी गिर, पीटत भी कर कै दुचताई। एक कहै पत प्राण तजै, अब होय है कहा हमरी गत माई। और रुकमन देत दजोतम, दान सती पुन होबे कौ आई। दोहरा। बासदेव अर देवकी दुबिधा चित ही बढ़ाए। प्रभ गत द्वै बिध हेर कै, बरज्यो रुकमन आए। सवैया। पुत्र बधूहू को देवकी आए, सो स्याम भने बिध या समझायो। जो हर जूझ मरे रन मो, जरबो तोहि को निश्चय बन आयो। जौ मन ढूँढत या जड़ की, ब्रजनाथ घने पुन कोस सिधायो। ताते रहो चुप कै सुध लै, अर यो कह पाइन सीस झुकायो। ऐसे समोद कै पुत्र बधू को, भवानी को पै तिन जाए मनायो। 28 दिवस लौ सेव करी तिह की, तिह को अति ही रिझवायो। रीझ शिवा तिन पै तब ही, कब स्याम एही बरदान दिवायो। आए है स्याम न शोक करो, तब लौ हर लीने त्रिया मन आयो। कान्ह को हेर त्रिया मन के, जुत शोक की बात सबै बिसराई। डार कमंडल मैं जल सीतल, माय पीयो पुन वार कै आई। जादव और सबै हरखै, अर बाजत पीपुर बीच बधाई। और कहै कब स्याम शिवा, तो सबै जग माई सही ठहराई। इत जामवंत को जीत कै, दुहिता तिस की मन सहित ल्यावत भई। सवैया। हेर कै स्याम छत्राजित कौ, मन लै कर मैं पुन ता सिर मारी। जा हित दोष दयो सोई लै, जड़ कोप भरे इह भांति उचारी। चौक कहै सब जादव यौ, सो पिखो रिस कैसी करी गिरधारी। सो इह भांत कबित्तन बीच, कथा जग मैं कब स्याम बिथारी। सवैया। हाथ रह्यो मन को धर कै, तिन नैक न काहू की ओर निहार्यो। लज्जत होय खिसियानु घनो, दुबिधा कर धाम की ओर सिधार्यो। बैर परियो हमरो हर सौ, औ कलंक चढ़ियो गयो भ्रातर मार्यो। भीर परी ते अधीर भयो, दुहिता दियो स्याम एही चित धार्यो। इत सरी दसम सिकंद पुराणी बचित्र नाटके कृष्णावतारी सत्राजित को मनि दीबो। सत्राजित की दुहिता को ब्याह कथनं। सवैया। बोल दिजोतम बेदन की बिध, जैस कही तस ब्याह रचायो। सतभामन को कब स्याम भनै, जिह को सब लोगन मैं जस छायो। पावत है उपमा लक्ष्मी की, न ता सम यो कहबो बन आयो। ताहि के ब्याहन काज सुधै मन, मान भलै घनस्याम बुलायो। सरी ब्रजनाथ सुने बतिया, सुभ साज जनेर तहाँ को सिधाए। आवत सो सुन कै प्रभ को, सब आगहि ते मिल बेही को धाए। आदर संग लवाय कै जाय, विवाह कियो द्विज दान दिवाय। ऐसे विवाह प्रभु सुख पाए, त्रिया संग लै कर धाम महि आए। इत विवाह संपूरन होत भयो।